तुमचे देवाचे देणे पोरी गिरेस काय ओढतोता भुरग्याचे देणे फावो जातो माय पाय खुशाल जाता भुरग्याच्या दोळ्यान दोळे घालून माय पाय नवी स्वप्नां स्वप्नेता खुशाल काय फावो जाल्या देखून ही फामील देवाक वागंटा एलिसियो वानींग जोएलाचे बागीतानी एक फूल किल्लोला क्रिस्ती दोरमान भितर काडून एलोरा नाव हें दिलां तशेंच तुमचे तुवे एलिसिया व्हडलें बाग फावो जाला पयलो कोमन्याव ताणें घेवन जेजूचो मोगोण भोग पावला पयलो कोमन्याव ताणें घेवन जेजूचो मोगोण भोग पावला आनी जोएला तुमकां देवान 4 फळां दिल्या एलोरा हें तुमचें 4थें फळ कालसां तुमची खुशाल जाल्या तुमचे उडयेरूची देणी देवानूच फावो केल्या देवाच्या मोगान भुरग्यांक वाडोवन ताणें तुमकां विचून काडल्या एलोरा तुका बावतीस दिवून क्रिस्ती धर्माचो वांगडो वाडलो गोंयान नानी आसा देवाक ताणी वाकाडलो तुज्या ग्रेनीन देवाकार दिवन सेवेचो वावर सुरू केलो गोड पागोड मानभास दिल्या सांगाती देली म्हूण आपलो गोड पागोड मानभास दिल्या सांगाती देली म्हूण आपलो एलिसिया खुशाल जाले पयलो कोमनी हांव घेवन तुजें सोपोन पुरें जालें पयलेच पावट जेजूक शेवून जेजून ती काण केलें कालसां उंड्या सोऱ्या रुपान येवन मेवलोलो मोग जिवितान चालूच दोर जेजूक सोदां चिटकून रावून देवान फामिली खुशालकाय दिल्या मागतां आनी ती वाडोंक ताचीच कुरपा तुमचेर देंवल्या सोदांचो शिचुरो दिलेल्या देण्याक वाडोय
राहूंगे मागता तुमच्या गोराब्याची देवाचे बेसांव पडून मागता तुमच्या गोराब्याची देवाचे बेसांव पडून